ओम गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरुदेव महेश्वर गुरुदेव परम ब्रह्मं तस्मै श्री गुरुवे नमः। अखंडमंडलाकारं व्याप्तयेनं चराचरं तत्पदं दर्शितं येनं तस्मै श्री गुरुवे नमः। तस्मै श्री गुरुवे नमः। तस्मै श्री गुरुवे नमः। ओम नमः शिवाय। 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 शिवपुराण बा शैवपुराण द्वितीय खंड पार्वती देवी स्वयंवर पंचम भाग। मंगलाष्टक पढ़ती ग्रह विप्रगण आकाशरु पुष्पवृष्टि हेला घन घन छामुरे बाजुछि उच्च नादे जोड़ा शंख मणिमा बोली शुभुअछि डाक आलट चामर पड़ु अछि चौकतिए विभा बहिरे खतुले शुक्ल पाट छोते एमंत संभारे करी मंगल उत्सव बेदीरु उठाई गृहे नेले उमा शिव विचित्र मंदिर जाई हेले परवेश बसिले रतन पीढ़ा परे दिगवास ताहांक दक्षिण भागे बसंते पार्वती हुळाहुळी देले मिली अनेक युवती जे बण गृहरे शिव प्रवेशिले जाए से गृह शोभाकु के पारिब बा कहे सकल शोभाकु धरी अछि से भवन दर्पण चामर तुले कुंचित बसन सुबास कुसुमलंबी अछि माळ माळ कांथरे कुंदन कम उपरे चिराळ तरल पावच्छ निरिमल काच ढाळ खंब करी पति अछि सुरंग प्रबाळ पुष्पराग श्रेणी बई दुर्जषाढ़ खंड इंद्र नीलमणि होई अछि उभा दंड कुरुविदा ओरामणि माणिक्यर बता ठावे ठावे बंधा होई अछि सोना सूता माणिक्य मुकुता लंबी अछि केरी केरी स्फटिकर कुंड आंट चित्रकम करी सूर्यकांत चंद्रकांत मणि थोई हस्त गोमेध गोवाक्य होई अछि कम चित्र उपरे कलश बसी अछि धाड़ी धाड़ी पताका होइण सुरंगणी नेत भिड़ी इंद्र गोविंद चांदुआ जतन रे टाणे तहिरे खंजिछि बहु मूल्य रत्नमणि मध्य उभा हेले दिशु अछि प्रतिबिंब भीतरकु मनोहर बाहारे आरंभ कांथरे लेखा होइछि विष्णु अवतार विविध पितुला दिशु अछि मनोहर आकंदी कंदीब खरा न पड़ई जणा न जानी पशिले लोक बुद्धि हुए बणा मसूरी टाणीछि काहे चित्रखट दोल काहीं से लंकिया काहीं दिव्य हंस तुल काहीं भूमि सज्जा काहीं बास जल थुआ भांगी भंगा पान काहीं अछि कटा गुआ अतर पनीर काहीं फूल माल काहीं कर्पूर कस्तूरी होई अछि ठूला चंदन चौसम काहीं धूप काठी काहीं हीरा लीला मुक्ता माणिक्यर पेटी काहीं कुंची रखी अछि देवांग बसन अमृत जोगाड़ काहीं होई अछि पूर्णम प्रभुंक निमंते जहा रही अछि तही ता बचने शेष करी के पारिब कही आयथु अनंतरे शुण अपूर्व चरित कन्नरे शुणिले आत्मा होइब मुकत एक मन होई जेउ जन एहा शुणी अंते शिव भवन रे बसई से प्राणी एकाग्रे शुणिले सदा शिवंक चरित धन जन गोपलक्ष्मी हुई प्रापत वेद विधान रे शेष करी विभा विधि पहंड मनाई तहु नेरे कृपा निधि
ଆଉ ଅନେକ ଯୁବତୀ ମିଳି ହୁଳହୁଳି ଦେଲେ, ରତନ ପିଢ଼ାରେ ଶଙ୍କରଙ୍କୁ ବସାଇଲେ। ହିମାଳୟ ପାଟରାଣୀ ମେନା ନାମେ ବାଳି, ସୂଚିମନ୍ତ ହୋଇଣ ସେ ପ୍ରଭୁ ଆଗେ ମିଳି। ସୁବର୍ଣ୍ଣ ପାତ୍ରରେ ସୁରା ପୁରା ଇଣ ସୁଧା ରସ, ବାଢ଼ିଲେ ପ୍ରଭୁଙ୍କ ସୀମା ଶ୍ରୀଛାମୁରେ ହୋଇ ତୋଷ। ତଳେ ଲେଖିଛନ୍ତି ମୁରୁଜରେ କମଲତା, ଦେଖିଣ ହରସ ହେଲେ ଜଗତ କରତା। ତହୁଁ ପଞ୍ଚଗ୍ରାସୀ କରି ଈଶ୍ୱର ଭବାନୀ, ଆଚମନ କଲେ ନିବାସ ପାଣି। ଶୁକଳ ବସନ ମୁଖ ପଛିଣ ସତ୍ପର, ବିଡ଼ିଆ ଭୁଞ୍ଜିଲେ ତହୁଁ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ ଠାକୁର। ତଦନ୍ତେ ବସିଲେ ସିଂହାସନ ପରେ ଯାଇ, ଖଟଣି ଦାସିଏଛନ୍ତି ପାଏ ଉଭା ହୋଇ। ଶୁଭ ବିଧାନରେ ବିଭା ଦିନ ହେଲା ଶେଷ, ରଜନୀରେ ଅନ୍ତେ ପୁଣି ଦ୍ୱିତୀୟ ଦିବସ। ବାନ୍ଧିଲେ ଜନକ ମଣ୍ଡପରେ ବାସ ଫୁଲ, ବାଜିଲା ନାନାଦି ବାଦ୍ୟ ଭେରି ତୁରି ଢୋଲ। ବେଦୀ ପରେ ନେଇ ବର କନ୍ୟା ବସାଇଲେ, ବନ୍ଦାଣ ପକାଇ ସର୍ବେ ହୁଳହୁଳି ଦେଲେ। ଜୁଆ ଖେଳାଇନ ତହୁଁ ନେଲେ କନ୍ୟା ବର, ଟେକନ୍ତି କୁସୁମ ଛଟି ଚଳା ଢାଳନ୍ତି ଚାମର। ନିଷେକ କରମ ପୁଣି ହେଲା ସେହି ଦିନ, ବିଧାତା କହିଲେ ପାଞ୍ଜି ଦେଖି ଯୋଗ ଭଗ୍ନ ଲଗ୍ନ। ତୃତୀୟ ଦିନରେ ହେବ ଏହି ପ୍ରକାରେ, କଳସା ଗାୟନ ପୁଣି କଲେ ଚଉଠିରେ। ହୋମ ସାରି ବନ୍ଦାଇଣ ଖେଳାଇଲେ ଜୁଆ, ସେଦିନ ଉତ୍ସବ ପୁଣି ହେଲା ଅତିଶୟ। ତଦନ୍ତେ ପଞ୍ଚମ ଦିନ ଚନ୍ଦନିକା ଖେଳ, 14 ଭୁବନ କଲେ ସର୍ବେ ହୋଇ ମେଳ। 14 ଭୁବନ ଲୋକ ହେଲେ ମିଶା ମିଶେ, କୁଙ୍କୁମ ବଦନ ଅଙ୍ଗେ ହୋଇ ଘଷା ଘଷେ। ତହୁଁ ଗଙ୍ଗା ଜଳ ମଧ୍ୟେ ପଶି କଲେ ସ୍ନାନ, ସକଳେ ପିନ୍ଧନ୍ତି ବାଛି ବିବିଧ ବସନ। ଶୋଭା ଅନୁରୂପେ ଖଞ୍ଜି ଦେଲେ ଅଳଙ୍କାର, ହିମାଳୟ ଦନ୍ତି ବୁହା ଇଣ ବୋଝ ଭାର। ଯେଉଁ ଲୋକ ମନ ମଧ୍ୟେ ଇଚ୍ଛା କଲା ଯାହା, ତକ୍ଷଣେ ତା ମନ ଜାଣି ଦେଲେ ଗିରିନାହା। ସମ୍ଭର୍ବେ ଓଇଲେ ସେଠା ବରୁ ସର୍ବଜନ, ମଧ୍ୟରେ ବିଜୟ ହୋଇଛନ୍ତି ତ୍ରିଲୋଚନ। ଯେ ଯାହାର ବାସଗୃହେ ପ୍ରବେଶିଲେ ଯାଇ, ଶିବଙ୍କୁ ସେବକ ନେଇ ପହଣ୍ଡି ମଣାଇ। ଶଙ୍ଖ ବାଦ୍ୟ ବଜାଇଣ ଦେଲେ ହୁଳହୁଳି, ଦିନକୁ ଦିନ ଉତ୍ସବ ହେଲା ବଳି ବଳି। ବିଶ୍ରାମ ଦିବସ ପୁଣି ହୋଇ ସେ ଷଷ୍ଠ ଦିନେ, ଶପଥ ମଙ୍ଗଳା କଲେ ବିଧାତା ବିଧାନେ। 8 ଦିନେ କଲେ ଅଷ୍ଟମଙ୍ଗଳା ବିଧାନ, ଆନନ୍ଦ ହୋଇଲା ଦେଖି ସମସ୍ତଙ୍କ ମନ। ତାହା ଦେଖି ହିମବନ୍ତ ହୋଇଣ ହରଷ, ବାଣ୍ଟିଲେ ଭଣ୍ଡାରୁ ଆଣି ଧନରତ୍ନ ବାସ। ବ୍ରହ୍ମା ବିଷ୍ଣୁ ସହିତରେ ନାଗନର ଋଷି, ଶଙ୍କରଙ୍କ ସମୀପରେ ପ୍ରବେଶିଲେ ଆସି। ବୋଲନ୍ତି ମସ୍ତକେ କର ଦେଇ କୁଶଧର, ମେଲାଣି ହୋଇଲେ ଆମ୍ଭେ ଯିବୁ ଯେ ଝାପୁର। ଶୁଣି ସଦା ଶିବ ମନେ ଆନନ୍ଦିତ ହୋଏ, ବୋଇଲେ ସକଳେ ଯାଅ ଯେ ଝାପୁରେ ଧାଇଁ। ଆଜ୍ଞା ପାଇ 3 ପୁର ନାଗସୁର ନର, ଜାନ ଆରୋଇ ଯେ ହୋଇଲେ ବାହାର। ପାତାଳପୁରକୁ ହର୍ଷେ ବାସୁକି ଚଳିଲେ, ମର୍ତ୍ତ୍ୟପୁର ରାଜା ମାନେ ଗୃହେ ବାହୁଡ଼ିଲେ। ଗରୁଡ଼ ବାହନେ ବିଷ୍ଣୁ ହୋଇଣ ବାହାର, ବୈକୁଣ୍ଠପୁରେ ଯାଇ ହୋଇଲେ ହାଜର। ସ୍ୱୟଂବର କଥା ମାନ ଲକ୍ଷ୍ମୀ ପଚାରନ୍ତେ, ଗୋଟି ଗୋଟି କହିଲେ କ ପ୍ରଭୁ ଜଗନ୍ନାଥେ।
বিধাতা প্রবেশ হেলে যশবতীপুরে, ইন্দ্র মিলিলে যাইন অলকানবরে। যে যা অনুরূপে সর্বে বিদায় হইলে, বিপ্রগণ দান ঘেনি হরসে ফেরিলে। বাটে কুহা কুহি হই শিবঙ্কর যশ, যে যাহার পুরে যাই হইলে প্রবেশ। হিমালয় পুরে বোর কন্যা দুই জন, অভ্যর্থনা পাই সুখে রহিলে সুখেণ। জয়া বিজয়া সখী যে হরস অন্তরে, আসিবঙ্ক পাদ সেবারে রহিলে কবারে। শুনিল তো মুনিগণ স্বয়ম্বর গির, পার্বতী আবর শিবঙ্কর বিভাঘর। সে দেব দেবীঙ্ক পাদ তଳେ রক্ষি মন, ଏହି নিমানয়ে ଏହା করই গায়ন। ক্ষেত্র মোহন করই এ গীত রচনা। ওম নমঃ শিবায়, নমঃ শিবায়, নমঃ শিবায়। ওম নমঃ শিবায়, নমঃ শিবায়, নমঃ।